बिलासपुर जिला के ग्राम पंचायत निपनिया, विकासखंड बिल्हा के अइसे परिवार, जिहां पांचों के पांचों सगे भाई बहिनी जनम ले ही दिव्यांग हे। पांचों भाई बहिनी कई समस्या ले जूझत हे। टूटे फूटे माटी खपरा के घर म रहे ल मजबूर हे। नवटप्पा के समय हवा गर्रा म कच्चा घर के छावनी छांधी हवा गर्रा म उड़ा गे। अउ अब तक प्रधानमंत्री आवास योजना म नाम के लाभ नइ मिल पाए हे। घर म पिए के साफ पानी उपलब्ध नइ हे। एक बहिनी ह मूक बधिर के संग श्रवण बाधित हे, ना सुन सकय, ना बोल सकय। 100 मीटर दूरिहा सड़क पार करके पानी लाए बर रोज जाए बर पड़त हे। अब ए मजबूरी बन गए हे। कई बार दुर्घटना ले बांच तको गए हे। सड़क म मोटर गाड़ी के आवाज सुनाई नइ दय। घर तक पिए बर पानी के पाइपलाइन कोनो उपलब्ध करा दे या जल्दी नल जल योजना या प्रशासन द्वारा पहुंचाए जाए के मांग करत हे। सब भाई बहन दिव्यांग हन। टोटल हमन पाँच झन दिव्यांग हन, जेमा के चार झन तो आँख से हन, जो पूरा 100% विकलांग, दिव्यांग। एक बहन हे, वो न तो बोल सकय, न सुन सकय, न ओला दिखाई दे, हल्का फुल्का झलकथे। तो ये सब परेशानी हे। प्लस हमर पिताजी जब तक के रहिस हे, तब तक जो घर के समस्या हे, वो समस्या नहीं होत रहिस हे। प्लस हमर मन के जो खाना, मतलब घर के जो पालन पोषण हे, ओकरो समस्या नहीं होत रहिस हे। अब समस्या होथे। प्लस काहे के हमन सब घर म कोई काम बूता करे सकी नहीं। प्लस मोर जो हे, तो मोर पढ़ाई लिखाई बीएड, एमए हो गए हे, लेकिन अब, हाँ, ब्रेल लिपि से मैं ह करे हूँ। अउ अभी तक के मोला काहे कोई काम धंधा नहीं मिले हे, तेकर वजह से मतलब घर चलाना समस्या हे। प्रशासन से मैं ये मांग करत हूँ कि जो प्रधानमंत्री आवास योजना हे, ओला चालू करे जाए, ओकर तहत हमर मन के घर ला बनाए जाए, ताकि, हाँ, ओमा कम से कम 3 साल पहिली नाम आए रहिस हे, अभी बीच में भी आए रहिस हे, लेकिन मोर नहीं बने हे आवास। हाँ, योजना बंद हे, अभी पता करे ले बंद बताथे। प्लस एकर सेती ये बोलत हों कि अगर आवास योजना नहीं हो सकय, तो प्रशासन से अगर कुछ हो सकत हे, तो जो हमर घर ला हे, ओला कम से कम हमर रहे। अभी हमर मन के घर ह खपरा वगैरह सब फूट गए हे, कोई जगह कड़ेरी खराब हो गए हे, त अगर ये सब अगर बन जाती, त कम से कम अभी बरसात थाम्हे के पुरता भी बनवा देती, या जैसे भी कुछ करके तो बन जाती। अब अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।